नमस्कार प्रणाम। फिर से आ गई नी हम रउआ लोग का बीच में एगो गाना के कविता के माध्यम से बा कि प्यार के ना होला कबो हार दुनिया में, कोई पागल ही बनौले हुई है प्यार दुनिया में। तो प्यार में पागल के भइल कैसे भइल ई सब रउआ लोग के सुने के मिली। आ प्यार का हो ये कविता के माध्यम से रउआ लोग के समझावल जाई, बतावल जाई। एमे समझे के ही प्रयास करी कि प्यार का होला। ऐसे तो प्यार बहुत किस्म के लोग करेला, प्यार बहुत कुछ लोग बोलेला। प्यार के कोई एगो बेटा अपना बाप से प्यार करेला, माँ अपने बेटी से प्यार करेली, सब प्यार ही बा। बाकी ई प्यार कैसन बा कविता के माध्यम से एकरा के गुने वाला समझे वाला बा। और आगे रुआ वीडियो में सुनी। प्यार के ना होला कबो हार दुनिया में, केहू पागल न बनौले हियन प्यार दुनिया में। प्यार में रामचंद्र सेवरी घरे गइलन आ सेवरी के घर जाके जूठ बैर खइलन। प्यार में बचल लक्ष्मण के प्राण दुनिया में, केहू पागल न बनौले हियन प्यार दुनिया में। प्यार में तुलसी बाबा गइले पगलाई आ राता राती पहुँच गइलन ससुर घर जाई। प्यार में मिलल उनका फटकार दुनिया में, केहू पागल न बनौले हियन प्यार दुनिया में। प्यार में अलिफ लैला गइले मजलू हो गइलन, घर के ना घाट के कहीं के ना भइलन। प्यार में अजय लहरी परेशान दुनिया में, केहू पागल न बनौले हियन प्यार दुनिया में। भुलाई रे सजनिया जागवा भरम में भुलाइल, धन सुत द्वार महल अटारी। बैल भैंसिया गाई हाथी घोड़ा सब छूटी जई हन, जेकरा लिखल बा से खाई रे सजनिया जागवा भरम में भुलाई। गोतिया नैया कामे नावई हन, स्वार्थ बस में भाई। डार के डोरा तक ना जई हन, जेकरा जब घेरी कफ बीता बाई रे सजनिया जागवा भरम में भुलाई। अनु यह जग आठ जाम राम के भजल, क्रोध लोभ बिसराई। आखिर मानवा फांदा में पड़ी है, कहत भिखारी ठाकुर नाई रे सजनिया जागवा भरम में भुलाई। यह जग मेरा जग रंग खेला, बेचत है हटवाई। डारा सत के सावधा खरीद, करी करी कोटि न उपाई रे सजनिया जागवा भरम में भुलाई।